चिल्लो बुढ़ा चिल्लो ना हां आवाज सुना ई का हो हीरा अरे अरे दादा ए देखी ना मजी कोनी है ना है देखी अरे का गोली बोलत रहला हमारी पता है कि दाब के मुंह घर में ढुक के तरह के बोल दादा ई पैसा मांगत रही मुंगावत रही गलत हीरा माई अरे भला के ए बुढ़ा उतर लाज शरम ने ना जा है हे दादा इनकर के अरे जान तनिया मजी इनकर के राव गांव भर रणवा बुढ़ा कहत हीरा माई रा का रे यही बता बुढ़ा के डॉक्टर दिया समझ आखिर ई बताई कि हो बूढ़े मिलल हमरा खातिर ऐसन कुल बात रही जैसे आप सोचते तो नटाई दब के थोड़ी ना मुआईती हम ये जवानी में भगवान एगो का कह अधीन क दिहल नुकरा के न तो कितना बढ़िया से कर धर सब करे ले कितना निमन से रहे ले अभियो ना बुझाला नु कि हमार मतलब ओकर मरद नहीं के निमन से रह कर धर खाली ये कहीं ओकर मांग में सिंदूर ना लोकेला कितना चिंता के विषय बन रहेला का करी लेकिन सब कोई के बुढ़ऊ के कितना जान देले रहे हमरो के काम करत रहे इतना करत रहे लेकिन हद से ज्यादा एक लोटा पानी एक गिलास पानी ना हमरा के पिए देवेले उठा के जाए दे भगवान एकर बुद्धि जैसन बा वैसने बन रहे हमेशा बड़ा कबो कबो सोचे नहीं कि यही उम्र में ऐसा हो गई एगो बालो बच्चा ना भइल भइल बालो बच्चा तो एगो वही अथी में आदमी देखी संभारी तो कह तानी कि शादी ब्याह कर लो जाए दो 2 बरिस मरला हो गई तो शादी ब्याह कर लो लेकिन नहीं खे सुनत शादी ब्याह करके ई फेरे में नहीं के पतो ही हमर का कही अतना नहीं करके प्यारे दुलार आदमी दे देले बाकी हमनी के प्यार छोड़ के एकरा कुछ निके नहीं के लागत अच्छा कोनो बात नहीं के समझाई में करा के तबो एकरा के बढ़िया से कि एक ना ऐसे करे के ज्यादा अपन जिंदगी अभी तार बहुत लंबा बा शादी ब्याह कर लेबू तो अपन निमन नया जिंदगी जियबू समझाई में करा के का कर देखी तो का करत दिया तुम्हारे पास कुछ निके नहीं के लागत हो दादा अब हम का बताई मम्मी जी के वो तो सोचत हो कब कि हम पता है खूब ढंग से उर से रहते अब हम तो अपन बतिया हम ही नहीं जानते नहीं अब उन लोग से सच्चाई थोड़ी ना बताए कि हम एगो लड़का से बात करते नहीं चाहे प्यार हो गई बाटे अब एक हाँ दूसरा के दर्द दूसर के थोड़ी ना बुझाता है आजकल अब उन के सोचे के चाहिए कि हाँ ये लड़की भी है तो चलो छोड़ का करे के बाटे टेंशन तो तनी मनी लागले रही ना उ त जाई देखी काम बड़ा का करत हो कनी कुछ नहीं कुछ ना तो का बैठ के सोचा तड़ हमरा बुझाते नहीं थे कुछ नहीं के सोचे अरे चिंता ना कर सुना तार से एगो बात कहे खतिया खूब बढ़िया बोली तो बात हमर मानो जनलू ढेर दिन हो गई 2 साल हो गई बबुआ के अथी भइला लेकिन कहनी ह कि तू शादी भी कल तू देख हमनी के मोह माया में कितना दिन तू पड़ा रह अरे मम्मी जी हमके कहीं नहीं के जाए कि हमके बस यही जाए सुनो बात मान हम जानता नहीं कि तहार हमनी के मोह माया नहीं के छोड़त लेकिन तू शादी ब्याह कर लेबू तो तू अपन घर नया जीवन बसैबू जनलू अब बढ़िया से अपन माने हमनियो कि हम बुलाएं तारे के ओइ जी हां ओसन बात नहीं मम्मी जी एगो बात हम पूछे था नहीं अब बताएं शादी ब्याह हो जी हम अपने घर द्वारे चल रहे तो आपका सेवा के करी ये तो नहीं है कि दूसर बाड़ी से तो कर जाए तो कोनो बात नहीं कि हम जैसे बानी वैसे हम रहम आ तहरा के बुलाए बेटी लेखा तहरा के अभियो माला तनी ओहू घरी ना हम आपसे छोड़ के ना जा पाए ठीक है आपसे कौन काम होई अब तू ऐसा बात कहत रहनु कि अब हमार बुझाते नहीं कि हमार दिमाग नहीं काम कर का अपन तारा के हम बुढ़ाओ बोलत कहत टेंशन मत ले मम्मी जी हम अपन जगह पर ठीक बनी ठीक ना आपके टेंशन करला की जरूरत नहीं कि हम आप सबके छोड़ के कहीं जाए ना पहले बता दें कैसे आए आप खातिर हम चाय बना के लेके आओ तनी ठीक है आराम से बैठी बताओ कैसे समझाई अब कैसे समझाई समझाओ तो बोले बनी कि शादी ब्याह कर तू अपन नया जीवन बसाओ तब लेकिन का हम कही एकर तनिको समझे के तैयारी नहीं की पतो ही हमार आता ना प्यार दुलार में पगलाई भी के हद से ज्यादा अब दोसर बेटी टाटी रहती से दोसर पतो रहती से तो कहती से कि हाँ हमार शादी ब्याह कर दो हम अपन चल जाए दूसरा घर बस जाए लेकिन नावे नहीं खेले कैसे का कही चलो अब को हम बुढ़ावा से समझावे बुढ़वा को समझावा कहाँ बानी जी हां हेने आई तो आवता नहीं तोहर बुढ़ऊ गाँव घुमला से फुर्सत नहीं थे उल्टा कहाँ गई रहनी हो खेतवा गोर नहीं और कहाँ गोर नहीं अच्छा उल्टा छोड़ी दोसर सीधा बातें नहीं के कहे के बस खाली उल्टा बाप रे बाप फेंकब के जी खनी कहता हम खनी थोड़े ले लेबानी कि खनी फेंक यार मार मोहका तब कैसन सुनो ना
खेतवा रहनी खैनी उड़ावलो 4 ना पैसा देना 4 आना के खैनी मिला 4 आना के जमाना बा तो हमारा नु जमाना बा हमर हम नु रौरा के 4 आना में कौन खैनी दी दीनु सुनी हाँ। हम अभी खैना खैनी के बात छोड़ी हटाई कहानी है नु कि कनेउआ के समझाई कि शादी बियाह है अपन क लेबो मान लीही कि जवान जो नया बिया जवान बिया कहीं ऊंच नीचे क जाई त का इज्जत रह जाई हमनी के बताई रहुआ आए बबुआ के मरला 1.5 साल हो 2 साल हो गई आ बताई कि कहत नहीं तो नामे नहीं खेलत कि शादी बियाह करब काहे ना करब त हमनी के कपड़ा पे बोझा रही उहे ओकरा के समझाई रहुआ हमर बात के नहीं के समझत कहते कि ना हम ना जेब रो लोग के छोड़ी के हम चल जे तो रो लोग के करी अब हमनी के रहला को एथि कोइला खाती एगो अपना कपार पे बोझा ले ना, बोझा के बात दुनिया नहीं हंसे कि अपना लड़किया के शादियो ना कइले स आ दोनों के दोनों बोझा के बात नहीं के उहे ओकरा के जननी समझाई जननी कि ना हम तो मानतनी कि समझाओ तो हार गुल बनी अब कहनी कि रौरे से कहतनी कहने राउर बतिया माने हां त समझावत नहीं बढ़िया ले कि देखो कन्या बेटी लेखा बाड़ू तारा के बेटी लेखा मानतनी अब बादो में बोलाई शादी कइला के बादो तारा के बोलाई वैसे बात नहीं के लेकिन तू अब अपन घर बसा ल तो हम शादी बियाह कर ल ठीक नु कह तो हम ये के लेके खोज देता नहीं का दिक्कत बा बेटी लेखा तारा के दियाई और का करे के दुनिया के हंसे के ना रह जाई ना काल बोले दुनिया हंस के निहाल हो जाए ऊंच नीच कोनो काम हो जाई कोनो गलत सलत ना, हो ना, ना, जाई तो तो दुनिया हमनी के हंसे लागी अंगुरी उठाई दुनिया जननी ठीक बात हम लड़का के तलाश में निकल तानी या तारी तू गांव में जाते बाड़ू त अपन बात छीट दिया कुल हाँ, मेरा ठीक है बा। हमहू अपन छीटले से अरे दुनिया वो शादी पहले होला नाम तो ले वो शादी करे नाम के। ले ली पहले वो लड़का के अपन हाँ तो जाति कह जाने। दे वो एक बार हाँ कह दी तो बस सब ठीके पड़ुए समझ हाँ ना करिए तो का ऐसा ही करी हन अपने मुन्ने वाली बात करी हन अपने मन वाली बात वाले जाने कर रौरे समझाई हम ना समझाई समझाई हम बहुत समझा के हार गुल बनी ठीक बात खेतवा हम चलत तानी न तो चनवा कबार दिए सर खेतवा जाई खेतवा गइया ना दुहाई तो गैया दुइया सच के चाय खोजम तो देम ना हम चाय ना तो बाल्टी लेके आवा आ बढ़िया से धो लिया आ हाँ, तनी ठीक ऊपर बा। में तनी पानी ले लिया कि चुचिया उचिया तनी ऊपर ठीक बा चल हां जल्दी में आई जाई यहाँ के तो बस खाली गाय दुहे के चिंता लागल बा आ खेते जाए के हमारा लगत हुए कि ओकरा के हम कैसे समझाई कैसे का कही कि उ समझ जाओ ठीक है बा बुढ़ऊ अब के तोहरे कपारे पर बढ़ई बा तू ही समझाओ ना तो कल गोले कोनो गलती सलती क जाई नु पतो ही है तो मैं गांव में ढिंढोरा पिटा जाई कि फलाना को पतो ही ऐसे क दी हलस जानला हम ले इंतजार करता नहीं बुढ़ऊ अब ले ना मन करता ना किसी में आज है तो बिना हीटर चलावले माना बनाइन के हमके समझत का बना मन अब जाके रखले बना ये बाप रे इतना खा लेनी है ना हाँ कि ढेर खा ले खाया होता आ जाए दा खड़ा होके इंतजार अहिरा ओनिया से काहे एकदम से न मौगाते आवेला तू अहिरा दादा मौगात नहीं तो के देख के हमर का जाने दाढ़ी पाक गइल बाल पाक गइल का सिखले हवा हो तब जवानिया हम ना जवानिया पकड़ा। सच के और कुछ ना पागल है तनी डांस कर ना अहिरा ये बड़ी मनावत हुइला आ धक्के कोनो गट्टा खींच ले ले बा दुपट्टा हमर जीवा डरा दे ले बा गौड़िया होने तहरा अंखिया के गजराए जान झगड़ा करा दे ले बा हो गई मरद कहू बहनी प्यार ना कर तो से करते डांस अभी ना करते बार पाक गइल हो दाढ़ी पाक गइल लेकिन तहर लाइन मारो छूटल ना अहिरा बराबर ए पीछा घुमबा मैदान खेले बड़ा अच्छा पोछवे ओइसन हम भाई के मैदान खेले मैदान तो का करते हां पेट हमर ना गुड़गुड़ाला पेट हमर ना खराब होला खाली मन में खराब होला मन में खराब होला लाइकिन का देख के तोरे लेखा हाँ अच्छा ऐसे का बड़ी निक लगा तड़ा का बात बा आज गोर लौका तड़ा रोज तो करिए लौकेला अरे तू तो नमकीन लगा था हेनिया का कैसा लगा था तन चिखा ना अहिरा ना अब क्यों देख ले तता क्या था बुढ़ पुरानिया के कौसा कहना करेला ये तो प्यार करे का मजा फायदा तू समझते ना आड़ू लाइकन बन सको ना छिटिया पर माता था मोबाइल इसलिए टच चलता हो सले के देख हम प्यार कर बुढ़ पुरानिया का क्या जानता अरे बुढ़ऊ बतिया सुना अहिरा बूढ़ा मत कर रे बूढ़ा मत कर बूढ़ा नहीं तो जवान का कहीं ऐसा ना कहा जाला ऐसे कहा बड़ा निक लागल जवान का कलो तो उम्र बाटे 55 के लेकिन दिल बाटे बचपन के ना अब तू तो बड़ 55 के ना एक ना 17 साल के बोल नहीं हो अभी तो 16 साल होते हैं अहिरा
केहू देख ले तो मार के चटनी बना दिए जो की अच्छा चले कम मार के मुआ दे अभी हमका चिंता ना हो लेकिन तिरंगे फरदान कर आर अपन डांस बाद में देखिए बतिए सुनो अदर नाचत नहीं बताओ थानी बकुला खानदान कहानी हम तो कस पते ना था ए बड़ा उठे जे ज्यादा बात करबा तो हम चल जी बाप बेटी हटा मतलब से एक बात कहानी तो ऐसा हमार दिन बा जब तक से ये घर के ककर या 25 घरे बिया करी ना ना ताले हमार मन आ पेट दोनों में कोनो ना भरेला आ जोहते रह गनी आज की कोई आई तो कोई की बात कोई से बतिया के आ काले का करती झगड़ा लगती है मको मको क्या तो कोई लगता के जतरा खराब कोई अइबो ना करी का तो कि ये कौनी है कि कोनो घर के अगर मेहरारू चाहे लड़किया जैसे न तो जरूर कुछ न कुछ बतिया के केहरो ले केहरो न अपन कर का जी यही जे बैठल का ये कोनी एने कहां जतड़ू आज सोचनी है कि आप भेटा गनी तो तनी मनी बतियाई ले आपसे एगो बात कही हां बोल अरे घुरभरिए के पतो कितना चोटिन भी है अरे उनका कोहड़ा चोरा के लेकर भाग गइल बिया जी अरे कोहड़ा के तो गोली मारो हाँ। कलिया खेत में आलू कोड़ात रहे ना 3 गमली आलू चोरा ले रहे उ जनबू की अरे सुनो बड़ी मार मरना है हाँ तो यही आदमी करे जुग जमाना हो सामान केहू का ना चोराए के चाहिए सही बात बाकी ना अच्छा तो हम यही लिए कही ना कि कौनो काम करे के बना तो केहू के जनावा मत धीरे अपन कौनो काम करे के बा तो कल और जानते बाड़ू कि हऊ जौन चाची हड़ी ना अखिलेश बो तो उनकर ये को झोरा नीबुआ चोरा के लेके जाते जात नहीं उनकर घरे कहब जो कहब ना तोले मानम ना जान लो आ कहां एने जाता बताई आपके का मिल जाए जब हम बुढ़िया कहेले कि हम जब देखेंगे तब आप गांव भर का शिकायत करत तहार सास कौन की कमड़ी के गांव में इतना निमन बा हो भगवान जी हमर सास हाँ, जितना तहर- भी लेखा के ओसन सास खोजब यही से तू अजे लेके जा बैठ गइलू ह जत लो डर दके गइलू ह कहने के हमरा बीर बैठ गइलू जानबे कइलू ह क्या कहने बोले ना जी कटा कुकुर लेखा जबे तबे जबे तबे ना जब जाना तड़ू कि हम झगड़ा लगावे नहीं निमन ना है केहू के बात यहाँ से वहाँ तक पहुँचाओ तो झूठे ना जब बैठ गइलू ह का बैठ गइलू ह अरे कहल के बात कहतनी हम आपके थोड़ी ना कहने की झगड़ा सुनो लगा आज के जमाने में कौनो निमन नहीं खीस ठीक ना ये घर के बात 25 घर बिया बनाओ नहीं रहेली सन अगर तोहू निमन होकबू त हम तारा के देखिए जानत आपके नहीं दिक्कत होई तो हम उठ के चल जातनी ठीक बाटे ना हमरा कोनो दिक्कत नहीं है बैठा अरे इसने कहाँ जात रहलू ह? लगे बैठनी का जी एकदम से ने कुकुरन लेकर भौंके लगनी आप अरे ना जा जा अपना घर चलो ठीक बाटे जाता मैं तोरे की रे आ तना निमन हड़ू तारा कम जानत नहीं के जरा सुन के जेबू त जाके घुरभरिया बोले कहबू कि फलाना बनो होइसे होइसे त कहत रे ऐसे त एकरा सच की बतिया बता देना ये से कि हमारी ये काम रह गइल बटे पतोहियो ना आइलू हो का जने कहाँ बैठल बिया हेने ओहने छावा में आवा कि जात और घमवा बैठे का बोल बाजी तावा है यहाँ का बात हो गइल के बड़ा बड़ी पूछता नहीं पूछता नहीं से कि बेटी गोई रहनी है एगो तारा खातिर लइका देखे खातिर लइका हाँ बाजी अब नहीं के करे के हमके शादी भी ना तो बेटी हमार तो बेटी जब जवान हो गई तो हमारा तो कपार पर बोझा हो गई बा तो हम शादी ब्याह करबे नहीं बात करब बताई शादी ब्याह करे तो आपके के बना के खियाई मम्मी से सब परी अच्छा तो ना सपरी तो फिर हमरा के तारा के हम बोलाई बिनु बाकी अपन कपड़ा के बोझवा तो हम तनी हल्का कौनो कर बात ली ना हम अपन जगह पर ठीक बनी ना बेटी से कहीं भइल बा कि ऐसे होई हाँ, ठीक बाबा जी हमके पता बाटे कि हाँ हमके पतो ही ना मानी ना बेटी लेखा जानी ना मानी ना तो हमारो तो फर्ज बनेला कि हम आपके चाहे अम्मा जी के बाप महतारी लेखा जानी या मानी हाँ तब है नु तारा का समझ आवत नहीं अभी कहाँ गई रहलू है कोई ना तनी चाची जी के घरवा गइलन हम का समाचार बोलौले रहली कि अपने गई रहली ना यही गने मन ना करत रहल मन हो जात रहल तो ठीक बा अब मन ठीक हो गइलू हाँ ठीक बाटे हाँ तो ठीक बा तो ये अपन एथी करे चली ठीक बाटे कोनो बात नहीं के हाँ, ठीक बा तब फुल अब हमर बात लाते ना मरबू ना बाबू जैसन कोनो बात नहीं के ठीक हाँ, ना देखल तो जाई बड़ी शिकायत देखल जाई ना कि कटैबू कहाँ हमार बताओ ना ई कहत है कि देखल जाई चाय वाला कौन से आई जी कि आई वैसे पी ले चाय वाला आओ तनी ओइ जे आई आओ तनी तनी पानी वानी धइले रह ठीक बा कहाँ बिया हो भिखरिया के भौजी ओकर दुआरिया पर कितना बढ़िया फूल खिलेला फूल मन करता रहे कि आई तो फूला मंगती थो का ये दीदी जी ये जगह बैठल बनी हम जे भुला के दीदी जी कहा जाता घर आके आ कहत तहार जो आदत बानू तहार लव जो तनी मनी एती ना ना उ घरवा के ना दीदी जी के कहत कहत आदत बन गइल भाई यही ले तहार गुलाबा दुआरिया पर बड़ा बढ़िया खिलेला वही खातिर तो खोत रहनी है तनी देतू हमू लगा देती दुआरा पर आ तो ले जाके ओकरा में लगा देब तोड़ के काट के लागेला चाकू से ऐसे ना लगी उ अच्छा अच्छा चाकू से काट के ओकरा के गोबर डाल के लगावे के पड़ेला गोबर डाल के हाँ नहीं तो चाय पत्ती अच्छा और सुनी ना का बड़ी सोचत रहनी एगो बात कही कि का जन रवा से कौन कहब। बात हो
कहब त कि मानब कि ना मानब कहिए देता नी कौन ऐसा बात कहे तो बड़ा तो सब पढ़ के आइल बड़ू कहे खातिर बात है दादा रौरा के देखनी है त जे बैठ गनी ना त हम त जात रहनी घर जानता नी गोत भूसा करे कोई काम बाटे हमरा घरे जानता नी रौर पतोहिए के आजकल जमीन पर पैर नहीं खड़ा देखो तनी बड़ा उछाड़ मारती है का कदल से हमर पतोहिया होता रखे आज वो दादा हमारा के उ का कहियो देखो ले होने ले घूम के कि जान कावना एगो लड़का संग बतियावत रही मरद संगे और उजर साड़ी पहले वाला रे पतो है ना हां ओ के कर पतो है हमारे पतोहिया हां तो हम पूछ रहे हैं कि के करा कर कही तो बतावले हम का जानती कि बड़ी अच्छा तो बतैली है तारा मिलल है हाँ हमरा मिलल अड़ी तब ना हमरा से कहतनी अरे रहे जे लौक गेली त कहतनी ना त हमरा का जरूरी बा ना उ तो हम जानत रही कि तू कौन बात कौन कहेलू ना एगो सफर के केहू के घरे जाइबू हे जब बैठ गनी तब रवा से कहतनी हमरा कौन काम बा जी जन्नी ना ठीक है बा कहां जात रहू ए जी कहे खातिर आइलू है ना हमारे तुलसी के पता ही ले कि हमारा लइकवा के खांसी हो गई बा सोचनी ना कि तोड़ियो लेब और ओरा घर में चलियो जेत लेकिन रोरा के बैठल देखनी त चली नहीं ठीक बा जा तनी मम्मी जी देखब काई देखे के कहती है हमरा बुझाइबे ना कइला से आई का लबरी हियो आधा बात कही आधा ना कहेले हमरा बुझाइबे ना कइला से का कहती है उ कहल का चाहत रहल हियो एगो तो ये अपने ही बात एथी करनी हेने से हेने बात फोरत चलेले केहू के घर फोड़ देलक एक खटिया के दू खटिया मर्द मेहरारू करवावे ले ऐसन ही आई लेकिन एक बात तनी से कह के गोलिया कि देखब का देखे के कहल से हमरा ई ना बुझाइला अच्छा एकर से फिर पूछम काल भेटाई त देखो का नहीं कहाँ मम्मी जी गोनी कुछ बुझाते नहीं चलो तनी सोचो तनी फोन से बतियाई का निको नहीं के लागत ना कने फोन कहाँ रखले बना उठाते नहीं फोन के तनी हम बात कर लिए देख पापा जी पता ना का भइल बाटे कह तनी कि ए शादी कला मम्मियो जी होता नहीं मैं गेम खेला तनी तो फोन करे कहीं जाए तेरी पूछी पतोहिया से नहीं करते कहो अरे मम्मी जी मम्मी कहाँ फोन लगात रहली ओ गेम खेलते रहे ये चार लेके बैठल रहो खाए का दिना का बात मन को देले से खाए के अच्छा मना फीका भइल बाटे मना फीका भइल बेटे तहरा बड़ाई घरी अचार खाए के मन करता तहरा बड़ाई घरी गांव घूमे के मन करता का भइल मम्मी जी क्यों कुछ कहला हाँ। से के का कह पूछ सके नहीं तरह से कि काहे तू गांव घूमे आपको तो गइल पूरा बा? हक बाटे पूछे के काहे तू गांव घूमे तहरा पर देखा एगो बेटी नहीं तहरा का हम जाने नहीं बुझे नहीं लेकिन तू गांव घूमे का करे गुरलू है वो अकेले मन हो जात रहला तो चल गए अकेले मन हो जा तो हम नहीं खी बुढ़वा नहीं खर कुछ बोले खातिर कहे खातिर ऐसा कि तू गांव में जाता घूमे खातिर जाय दिया इसके से ना जाय बस और कहीं का चीज नहीं हमरा तनी मनी कह के गोले सिया हम ओकर बतिये नहीं सुननी बढ़िया से ये कोई उहे चाचा का पतोहिया माने मम्मी जी आप आँखी से देखब तब विश्वास करब कि यही गने जानतन कि ऐसा ना कोई आदमी पे आदमी ठीक ऐसा बा लक्षण हम लगाए जानता ना नहीं कि कबे के हम जानता नहीं कि ठीक नहीं है लेकिन वैसा वो लास्ट में वो बतिया जन कह के बोले से कौन ऐसा गलती क कइल बा कौन ऐसा गलती नहीं की कोई जैसा आप सोचत सुन ल तो हमार जहां नाक कटल तो समझ लियो हमारे से बुरा के हो ना होई हम ना सोचो कि तू हमार पतो हो यही से तार कहता नहीं कि कौन बात ऐसा होके से पहले तू शादी बियाह कर अपन घर बसा ल तो तू समझत नहीं खू ठीक है बटे जाए ना दूध एक गिलास ढार के रख लो जाए पी ली ठीक बा हम जाता ठीक। नहीं आज के बाद ऐसा बात ना सुनाए के चाहिए ना सुनाए। ले तनी तारा बड़ाई घरी अचार खाए के मन करता कदम नु देखाओ बहुत चुगलखोर है हो दादा एकदम से ना सही में उ मेहरारू हमारी वहाँ पे हमारी लेखा उनके वहाँ पे उनके लेखा बतियावेले जेकर मुँह पर जैसन देखेले वैसन बतियावेले इनको रहते अभी हमके देखले कहाँ बड़ी इनका ना ऐठन छोड़ा दिए नहीं ना तो कहीं की का कहत रही है बात बतियाओ तड़ी उल्टा सीधा और झगड़ा लगाओ तड़ी कबे से इंतजार करत तानी फोनो लेके नहीं नहीं फोन करके उनका के बुलाई ये बुढ़वा सही में पता ना धीरे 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 टेगरा टेगरा चलेला आ जहाँ 5 मिनट का चीज ता 10 मिनट लगा देला मन का बार बते लगले कर टेंशन से पता ना कब ले आई कब ले नहीं खड़ा हो खोजा तनी अब आ जांचते इनका मुंह पूछ दे तनी हमके समझत का बा बूढ़ा बस ना ओठा ता गइलो अहिरा दादा ई मत बोला आई था तो चला तो ए चला ई हमारी स्टाइल बकुला स्टाइल बड़ा डंडा लेके चलो तड़ो ये घमंड दिखाओ तड़ो अरे बकुला स्टाइल ना बकुला स्टाइल चली ना
क्या एक्सरसाइज करता रखा है समझे रे समझे ना तो मुआ तो के मैया हम तोरा के मुआ देबा मुआ कहब त अरे करे तो गुस्सा मत बना अरे दूर राम मोबाइल निकाला कहां बैठे दा आय करे तो भुला गेले अब की बेर आई तो मोबाइल का अरे ना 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 घुसर दे कौन और घुसर ने और करे जा कहत र की जानो कक्का छूछा करते रा तो मोबाइल देबा कि ना देबा हमरा सच बता दो हां मुड़िया दाब के मुंगे ना ना अला चिल्लो बुढ़ा चिल्लो ना हां आवाज सुना तनी ई का हो अरे काम अरे दादा ए देखी ना मजी कोनी है ना है देखी अरे का अरे बात है हल्ला कर बुढ़ावा ना गोली बनत रहला हमारी पता ना के दाब के मुंगा घर में ढुक के तरह के दादा ई पैसा मांगत रहिए मुआवत रहिए गल रे माई अरे भला के ए बुढ़ा उतर लाज शरम न है ना जा तू बेटी जा है ना अरे आ हे दादा इनकर के अरे जाना तनिया मजी इनकर के राव गांव भर रणवा रणवा कहत माई रे का रे तेई बता बुढ़ा के डॉक्टर दिया समझ आखिर ई बताई कि हो बूढ़े मिलल हमरा खातिर ऐसन कुल बात रही जैसे आप सोचते तो नटाई दाब के थोड़ी ना मुआईती हम सही बात बना नटाई देबो के मुआ तरही से हां ई त हमें है तक दिन कहानी किरल पतो ही है और हम तो इतनी जोर से हाथ कहल रहे हम तरह से तो कह बनी आई खिड़किया बगल सुने हम जनी कि कोनो आदमी पकड़ा आखिर गई इज्जत नहीं है ते रखले हमर ना वैसे कोनो बात नहीं के ऐसे भी देखे में छटर छिनारे लगे सुन थड़ू सुन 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 कुछ हो ना हमरा उ सब अपने के जहां तोर नैहर हा कि जहां बुझाए नैहर जीबे कि कहां जीबे अब उसे हमरा मतलब नहीं के ते हमार घर से निकल ना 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 ये ठीक नहीं चुप देखी घर से निकालना चाहिए बिगाड़ जगन हमार बिगड़नी है ना वही ना आ हे दादा हम काहे बिगड़ जी है के आंख नहीं का हमरा कुछ नहीं के सुने के तू ए हमार घर छोड़ के चल जो तो जहां मन करते वहां चल जरूर जो है, समझ लियो बुझले अंगूरी देखा ऐसे तो तोड़ पतोड़ दे के बनना चाहिए। अंगूरी है जानता नहीं खुते जे की अंगुली उठाए पूरा गांव हमरा पर जानले तेई भाई मेरा पतो ही एगो बात सुनी जोन बांस कांचे ना ना वाला पकला के बाद ना ए ना सुन हम बेटी रही है कि हम ओकर के शुरू से रहा पतो अभी बेटी बना के रखल जाला ऐसा कोनो बात बात नहीं ओकर के है बेटी है मानत रही तू कम बोला ठीक नहीं तू धार जान काम बतन तू जाई हम जाते नहीं अपने झोटी में आग लगा लगा के बुताई आइल बड़ी बुतावे एगो तो अपना ही हमर दिमाग खराब बढ़ गया आइया तड़ी हमरा के समझावे बताओ होई करके हम इतना हम न जानत रही कि करेजा में छुरी लगा दी ऐसन पतो होई हमर नाक कटवा दी करके बेटी समझत रहनी है बेटा के नहीं हो रहला के बाद हो लेकिन ई नहीं तो पतो ही तो साफा खत्म निकलल जो अब आज के बाद मर ही गोले हमरा खातिर